ज्यापु समाज यलया शिक्षालिसें प्रविधि विभाग अन्तर्गत शिक्षा उपसमितिया ग्वसालय् 2080 सालया एसईई परीक्षा ताःलाःपिं ब्वमितय्त शैक्षिक परामर्श लिसें भिन्तुना ज्याझ्वः याःगु दु। शिक्षा कवःया कजि नरेश महर्जनया सभानायःसुइ शनिबाः जूगु ज्याझ्वलय् यल महानगरपालिकाया प्रमुख चिरिबाबु महर्जन, ज्यापु समाज यलया नायः तीर्थलाल महर्जन, शिक्षा तथा प्रविधि विभागया प्रमुख सबिना महर्जन लिसें थीथी क्याम्पसया प्रमुखतय्सं परीक्षा ताःलाःपिं ब्वमितय्त भिन्तुना देछासें मेपिनिगु ल्यूल्यू जुयाः 11गू तगिमय् विषय ल्ययेगु मखुसें थःपिन्त यःगु विषय ब्वनेत बः बियादीगु खः। गु विद्यार्थीपिन्त गु स्वकुमि बीगु कार्यक्रम, थ्व कार्यक्रम न्ह्याबलें नं स्वकुमि बी धुंकाः चाहिँ थ्व विद्यार्थी खास निरन्तर हे थ्व झीसं वर्ष वर्ष झीसं चाहिँ थ्व जुया वयाच्वंगु जूसां नं झीसं औपचारिक रूपं चाहिँ धन्यवाद बीमाःगु कार्यक्रम जुजुया नं जिं हानं छकः थन उपस्थित झीत गु ग्वाहालि यानादीपिं कलेज, जस्तै मेगा कलेज नं थौं गु नारायण मगर सर दु, वय्कलं थःगु पति चाहिँ परामर्श नाप चाहिँ थःगु कलेजया म्हसीका बियादिल। अथे एसएन कलेजपाखें चाहिँ मनोज महर्जन, वय्कलं नं थःगु पति चाहिँ परामर्श नाप चाहिँ कलेजया पति म्हसीका बियादिल। अथे झीगु पति युनिक पुबसपाखें झी पूर्ण डंगोलज्यूपाखें नं थःगु पति चाहिँ परामर्श नाप म्हसीका बियादिल। सबैभन्दा पहिला म यहाँहरू ग्र्याजुएट हुनुभयो एसईईको, यसमा यहाँहरूलाई हार्दिक बधाई ज्ञापन गरेँ र यहाँहरूको प्यारेन्ट्सहरूलाई पनि मैले बधाई ज्ञापन गरेँ। म ललितपुर महानगरपालिकाको मेयर भएको कारणले मैले बधाई ज्ञापन गर्दै गर्दा ललितपुर महानगरपालिकाको सम्पूर्ण नगरवासीहरूको स्वर पनि मिसिएको हुन्छ भनेर बुझिदिनुहोस् है। तसर्थ यहाँहरूलाई महानगरपालिकाको तर्फबाट यहाँहरूलाई हार्दिक शुभकामना, कङ्ग्र्याचुलेसन्स। अब अहिले भर्खरै हाम्रो प्याब्सनको अध्यक्षज्यू, विभिन्न कलेजका प्राचार्यज्यूहरू, डाक्टर साहब लगायतले तपाईँहरूलाई what next भन्ने सन्दर्भमा करियर काउन्सिलिङ गर्नुभयो। त्यो मेरै निमित्त पनि एउटा धेरै महत्त्वपूर्ण क्षण भयो। ज्यापु समाज चाहिँ मतलब गठन जुइ धुंकाः 2051 साल भाद्र 23 गते लिपा तत्कालया चाहिँ मतलब चाहिँ छौ छु धाःसा ज्यापु समाजं पहिला झीपिं ज्यापुत 40 त्वाःया दुने चाहिँ मतलब झीसं चाहिँ शैक्षिक आन्दोलन यायेमाल, शैक्षिक क्रान्ति यायेमाल। गु वय्कःपिनिगु बुलन्द आवाजया खँ खयाः चाहिँ मतलब थुके चाहिँ ज्यापु समाजं एकदमै तिबः ब्यूगु खः। उलिसं खः वय्कःपिनिगु च्यूताःत कयाः थ्व गु खः चाहिँ मतलब थ्व चाहिँ एसईई पास जूपिन्त, न्हापा एसएलसी पास जूपिन्त, आः एसईई पास जूपिन्त गु चाहिँ मतलब थ्व चाहिँ स्वकुमि बीगु कार्यक्रमय् मांबौनं तसकं दुःख सियाः मसःत ब्वंकाः थ्व चाहिँ थौं चाहिँ मतलब दिनय् पास जूपिन्त समाजं चाहिँ मतलब सगं बियाः वय्कःपिनिगु चाहिँ मतलब सुथां लायेमा, वय्कःपिनिगु जीवन चाहिँ बांलायेमा धकाः गु खः थ्व बिचाः यानाः चाहिँ मतलब ज्या याःगु खः। थौंया ज्याझ्वःया मुख्य उद्देश्य धइगु शैक्षिक सत्र 2080 सालया एसईई परीक्षा उत्तीर्ण जुयादीपिं ब्वनामिपिन्त शैक्षिक परामर्श नाप लसहना अले भिन्तुना बीगु खः। ब्वनामि केहेँ किजापिं अले अभिभावक जूपिन्त यक्व यक्व लसहना, भिन्तुना, अथे तुं छिकपिनिगु जीवनया हरेक पलालय् थथे हे उन्नति जुइमा, प्रगति जुइमा, न्ह्याबलें नं सुगन्धित स्वां जुयाः जः ह्वलाच्वने फयेमा धइगु भिन्तुना देछानाच्वना। थौं केहेँ किजापिनिगु ख्वालय् अतिकं हे न्ह्यूख्वाः वःगु दु। तसकं हे लसताया खँ खः, लसतां जाः। व सिबें नं यक्व झीसं अभिभावकपिनिगु ख्वालय् चाहिँ खनाच्वंगु दु। वय्कःपिं आखनपिंस्यां कयौं गुणा लसतां जाः। थौं धात्थें धायेगु खःसा अभिभावकपिनिगु नं दिं खः। धात्थें धायेगु खःसा वय्कःपिनिगु अथक मेहनत, झी अभिभावक जूपिनिगु अथक मेहनत, धैर्य, त्याग, तपस्या, थौं आखन तपस्या यानाः हे आखनपिं थौं सफल जुइत ताःलाःगु खँ झीसं गुबलें नं ल्वःमंके मज्यू। टनिक महर्जन, रोजेश महर्जन, प्रसन्न महर्जन। उकिं निगू पुचः त्वाःयापिं भाइबहिनीपिं नं थौं रेडी जुयादीत इनाप यानाच्वना। न्ह्यःने लाइनय् झायादीत इनाप यानाच्वना। छाय्धाःसा समय यक्व वंगु जुल झीत। ज्याझ्वलय् परीक्षाय् ताःलाःपिं ब्वमितय्त सगं नं ब्यूगु खः।